बताइबी। अरे हो बूढ़वा के नइखा जानत हौ बूढ़वा। कौन बूढ़वा रे? खाली बूढ़वा बूढ़वा करबी कि नामवा बताइबी कि कौन बूढ़वा? अरे हो बूढ़वा तेल पियावन के नइखा जानत। अरे का भइल रे? तेल पियावन तेल उल पिया दन का रे? अरे नाही हो। अरे तब का भइल रे? सुना ए दीवाना बबुआ। अच्छा सुनाव, अब तोर सुने के बाकी न रह गइल बा। गईली नजर झरावे हो त गईली